हेलो भोजपुरी दर्शक नमस्कार। हम हई संत कुमार यादव और आप सब देखतानी स्काई इंटरटेनमेंट यूट्यूब चैनल। आज हम ई वीडियो में आप सबके बतावे वाला बानी सुपर स्टार दिनेश लाल यादव निरहुआ और अमरपाली दुबे जी के सुपर डुपर फिल्म निरहुआ हिंदुस्तानी 4 के बारे में। निरहुआ हिंदुस्तानी 4 फिल्म के प्रोड्यूसर हवन सुपर स्टार दिनेश लाल यादव निरहुआ जी के भाई प्रवेश लाल यादव जी और डायरेक्टर हवन मंजुल ठाकुर जी। और ई फिल्म निरहुआ जी के खुद के प्रोडक्शन में बनल बा। अगर ई फिल्म के कलाकार के बात कइल जाओ तो ई फिल्म के कलाकार बाड़न सुपर स्टार दिनेश लाल यादव निरहुआ जी, अमरपाली दुबे जी, प्रवेश लाल यादव जी, किरण यादव जी, अयाज खान जी और भी बहुत सारा कलाकार ई फिल्म में अपन किरदार निभैले बाड़न। और अगर ई फिल्म के रिलीज कइल गइल तारीख के बात कइल जाओ तो ई फिल्म के रिलीज कइल गइल रहे 2024 साल के 15 अगस्त के शुभ अवसर पर। और रिलीज होते ही ई फिल्म थिएटर में दर्शकन के इतना ज्यादा भीड़ बटोरलस कि 2024 साल के सबसे ज्यादा कमाई करे वाला फिल्म के लिस्ट में शामिल हो गई। और ई फिल्म के सबसे बड़ा खासियत ई बा कि ई फिल्म के शूटिंग इंडिया के साथ साथ लंदन में भी भइल बा। और लंदन के एगो खूबसूरत अभिनेत्री भी ई फिल्म में काम कइले बाड़ीन। और यह फिल्म के प्रोड्यूसर जी मतलब कि सुपर स्टार दिनेश लाल यादव निरहुआ जी के भाई प्रवेश लाल यादव जी यह फिल्म में प्रोड्यूसर के काम तक कैले ही बाड़न और साथ में यह फिल्म में अपन एगो किरदार भी निभैले बाड़न। तो दर्शक लोग हम अपन वीडियो यहीं पर अंत करत बानी। अगर हमार वीडियो आप सबके अच्छा लगल हो कि तो लाइक कमेंट और सब्सक्राइब कर दी।